शर्म आवे थोड़ी बहुत। पढ़्या दोफारा हो रह्या है। तेरे साथ के सारे जा लिए, कोई कॉलेज में जा लिया, कोई अपना ऑफिस में जा लिया। बाबू, सबेरे पहले मेरे गेल ना लाग्या कर, और दुनिया कित्ते जाओ, मन्ने कोई मतलब कोनी किसे ते। अरे बखत तो उठ लिया करे, नू कहूँ सूं किमे सोच ले, ना तो खाली बैठ के कित आओगा खाण ने। इब तो बाबू का होटल चल रहे हो जी, दिखे तो ना हराम का। सारी उम्र पड़ी बाबू, और नौकरी कोनी करूँ मैं, बिजनेस करूँगा खुद का। और तो बिजनेस भी जिद्दे होगा जी, खटोली न छोड़ेगा। तो टाइम तो क्या है, देख नहीं बे। धोळा दोफारा हो रहा है, और के टाइम होगा? क्यों छोरे के सर पर चढ़ रहा है? अरे मेरे ससुराल रांड, तन्ने तो बिगाड़ रखा है यो। हाँ, मन्ने बिगाड़ रखा है, छह सात कोनी मेरे, एक सै ले दे के नै, और सहज बोल्या कर, बड़ा डर जाएगा छोरा। तो सै तो इसतै किमे लखण सिखा दे, ना नुए ठूठ का ठूठ रह जाएगा। कत्ता है मैं दूंगा कमा के। लखण सिखाण नै या छोरी कोन्या, अक अगला घरां जागी। और लखण सिखाणा जरूरी है, छोरा है, आप कर खा लेगा, इतनी भड़कबाजी ना लिया कर, ठीक सै? देखिए माँ, यो को मतलब सै, सबेरे पहले ठा दे है। भाई, इसके पायां तले किमे आ रह्या है, समझा तो कई बै लिया। मेरे पायां तले कोन्या आ रह्या, यो पायां तले थारा आ रह्या सै, समझ गई? इसके बड़ पीपल कोन्या बधाई बे। हाँ, समझ डट जा ना बाबू, सबेरे पहले चिल्लाण लाग जा है। मैं इसा डड्डम मारूंगा, मुंह पर सिर दाग लागेगा। को बात हुई या? मारने की तो बात थी, हैं? ले हर हाथ ठा के खड़ा हो जाए, कोड कुंकर हो रहा है, तेरे तो भी लंबा जा रहा है। अरे तो बिनोन, धोळा दोफारा हो रहा है, के करेगा यो? तो होया पड़ा रहेगा दोफारा, मैं तन्ने कहूँ चाहे सांझ हो जाओ, मेरे छोरे ती किमे कहने की कोई जरूरत नहीं सै। रोवेगी माथा में हाथ मार के, एक दिन डोलियां मारेगी दूर जा जा के। कोई बात ना, वो दिन आओगा जब उसने देख लेंगे। ये वचन ही आया है ना, क्यों चिंता करया करे तू? मेरे तो या बात समझ में ना इब मेरे गोडे चल रहे हैं, जितन बात आ रही, जिस दिन ये टूट गए ना, उस दिन पूछूंगा तेरे ते। हाँ, और किच्छा कमाई इधर रोटियां के भी लाले नहीं पड़ जा तो। तो मैं न्यू कहूँ, तेरे गोडे चल रहा है, तू कमा कमा के धर दे छोरे का, आ जाएगा काम। अरे माँ बाप का के फर्ज हो है, यो ही तो है। अगर अपने बालकां ती कमाओ, इतना चल रहा है गोडे इतने। तो बालकां का भी फर्ज हो है, जिस टाइम उम्र हो जाए उन्हें कमाना चाहिए। तो कमा लेंगे बाबू, सारी उम्र पड़ी है बे तो। थारी कमाण की नीत कोन दिखती, मन दिखा तो मैं टोकूं ए कोन्या। हराम की खाण की बाण पड़ रही सै तमने। माँ, यो रेडिया कोनी बंद होवे, मैं चाल्या बाहर। अच्छा, मैं रेडिया देखूं, डट के मेरे ससुराल का मारूंगा, सिर में ठा गई थे। अरे बेटा, यो रेडिया इतने साल में मेरे तो बंद ना होया, तेरे तो कड़ै बंद हुआ था। या तेरी मेहरबानी है, जो औलाद नू बोला माँ बाप के स्यामी। जिसके सल्ला इतने खतरनाक हो, वो रेडियो बंद होया करे के? मेरी तो कोई मेहरबानी कोन्या, ठीक सै। रोवेगी इसने मार मार के डोलियां मैं, बताऊंगा एक दिन, समझ गई? फोड़ दे इसने ईंट लेकर ने। फोड़ दे। यो हाथा तो कोनी फूटा, यो न्यू कर करना है, ठीक सै। अरे फोड़ दूं तो ठीक रहूं, यो ढूंढ तो बस जागा ना, उधड़वा के मारना, ईरान दिख गए तेरे लखण। दोनों माँ बेटा गोली खा जावां, फिर खा लो तो बढ़िया रहे। हाँ, तेरा और आ जाएगी। और आ जाएगी। चाहे तो मुच्छां ना कटवाए हांडा, दाढ़ी ना कटवाए, तड़के हो जा पट्ठा ना बा करे दे। चाल जा ना, बना दूंगा तेरे पट्ठे उरे। गजब बनती हो थानेदारनी। मैं कुछ ना बनती, छोरे ती ना धमकाया कर, इतनी कहूँ हूँ बस। कहूँ सूं। आया है, इन्हें बिगाड़ के बैठा लिए था हूँ। चा की घूंट बना ले के। ए कोई छाज ले, छालनी ले, सीपी ले, कोई चिमटा ले, फूकनी ले, ले लो ए। ए कुल्हाड़ी भी सै, किसी ने चाहिए हो तो बता दियो। ए चौधरण, कुछ लेणा सै के? ए कुल्हाड़ी भी सै, ए कुछ नाज दे दे अर कुछ सामान ले ले। शालू, आज तो कुछ कोई ना ले रहो। लागे सै आज तो डेरो में ऐसे जाना पड़ेगो। नाटी तो थी मैं तेरे ते, तू माने भी तू ना। फिर खावेंगे के? मन्ने भी गेल ले आवे, मैं पढ़ लेती। तेरी पढ़ाई वढ़ाई तो पाछे हो जाओगी, पहले तो सोच कि कुछ हमने मिल जावे, जब तो कुछ खाओगी। ओ चौधरी, कुछ सामान लेणा सै के? कुछ खाण ने दे दे चौधरी, दो रोटी दे दे। ए चौधरण, कुछ दे दे ना, ले रही हो तो साग सब्जी कुछ। ओ धन्यवाद थारो, कुछ ना बनाया तो। ऐसे ऐसे आदमी मिले हैं, कुछ कोई खाण ने भी ना देवे। ए, कोई छाछ ले लो, छालनी ले लो, तवा तसला ले लो, ए। सिप्पी ले लो, कुल्हाड़ी ले लो। ए, कोई छाज ले, छालनी ले, सिप्पी ले, ए, तवा भी ले। कोई ना दिख रहा। ओ यार, चल ले आज। ओ चौधरण, कुछ सामान लेणा सै के? के ले रही? ये सारी चीज सै। ले शालू, पकड़ इस। तसला सै, छालनी सै, झाड़नी सै। नकचुट्टी ले रही है के? ए जीजी, तेरी नचकुट्टी तो मैं ना ले रही, तड़के ले आऊंगी, मैं बढ़िया सी बना दूंगी। ए ताई, तू झारणी ले ले। ना, झालणी तो सै म्हारै। आ एक तो यो ले ले, मेहंदी लाण नै पड़्या रहेगा कटोरा, है ना? हाँ, ये ले ले। और के, बहुत सुथरी मेहंदी लगेगी इसमें। लग गई, कड़े तो घालूंगी जब लग गई। तो घाल लेगी, घाल लिए जीजी। और ये टप दिखाइए छोटा टप। ये छोरी नै क्यों दुखी करया करै? जीजी, फिर यो सारा सामान मेरे तै एकली तै तो चाल्लै ना, फिर छोरी गैल लेके आणी पड़ै सै मन्नै नुए। ये कितने के होगे? ए ताई, ये दो टप दाणे के घाल दे। दो टप ये? हे बरण, जुल्म करगी। ए ले जीजी, ले अपना। दाणे में देवां सां, जो कुछ देवां सां। ये दाणे में तो दे है, ये दो टप घालूंगी के इन दो समानां के, हैं? जीजी, हमनै भी तो पेट भरणा सै अपणा। हाँ, वो तो दाणे तै काम चाल्लै सै म्हारा। बेबे, बात सुण पहले, दाणे कोन्या, पीस्यां में बता कै रपिये दूं? पीसे तो हम ना लेते। ना लेते तो जा फिर। चौधरण, दो रोटी दे दे, साग दे दे, तड़के के नुए घूम रहे सैं, कुछ खा लेंगे। ए, ले ये बेबे दो रोटी, म्हारे तै बोइए मत। किमे तो ले ले सौदा। ना, सौदा तो बनाती है कोना सौदे ना, तो ले। चल तो डेढ़ टप घाल दे, डेढ़ टप में ले ले। तू बावली है के? मैं न्यू कहूँ, म्हारे दाणे म्हारा घेर में है, इब उड़ै तो कुण दाणे लेण जागा? तू रपिये बता दे, रपियां में खोल करण लाग रही मैं। अच्छा तो न्यू कर, यो एक टप घाल दे, म्हारा काम चाल जाएगो। तेरी माँ बावली है? बावली की के बात है चौधरण? 200 के ला दे। हैं? 200 के? चौधरण, तू दाणे भी ना दे रही। रोटी आवै है, रोटी खा जियो। चौधरण, कुछ तो ले जा। के ले जा? बड़का देती हो तो दे दे। दे। ले, 100 रुपये दूं हूँ, दोनों चीज। 100 में ना आवे। ना। 50 रुपये और धर दे, 50। धर दूं कड़े तै? 100 तो कोन्या, 500 के हैं और। ले, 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 ले। बोणी करवा दे। बोणी का टेम सै, क्यों रे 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 करण लाग रही हो? यो ना मिला, यो यो ले ले। ना, बावली सै तू, यो ना मिला, जा भाज जा। चल। चौधरण, दो। ए, दे दे। हाँ, ले आवां सां रोटी, खा के जाइए। तन्ने तो दे दिए। ले ले चौधरण, हम कोई नाट थोड़ा ना रहे हैं। 100 रुपये दूंगी, बोल। हाँ तो हाँ, ना तो ना। चल, 100 रुपये में दे। ले, रोटी। ए, तू तो जमा ए चाला करगी बैरण। खा लियो। पैसे ले लिए? चल। ना लिए। पैसे तो दे दे चौधरण। पकड़िए। अक सामान भी लेओगे और पैसा भी लेके जाओगी। किते ना खा के भाजती तेरे, चौधरण सूं मैं। ये टप टप की बात हो, इसे चौधरण ये बात ना करे। यूं ना करे बेबे, देख। ना, ये गलत बात या कोई बात हुई? ले, ले, चाल भीतर। चौधरण। है, बावली। ये कोई बात हुई? कहो किमे, दो किमे। चल, कोई बात नहीं। हाँ भाई, क्या हो गया? बिगड़ लिया भाई कती। अच्छा। उल्टे राह चल रहा है। मैं बताऊंगा तन्ने बात, के सुणन में आई मेरा। अच्छा। तन्ने बेरा सै? ना। कौन सुनी? अरे सर, उसकी कोई बात राज की सर। मित्ता, मित्ता, पाछे करांगे बात भाई। क्या हो गया बात? मैं हूँ, 10 मिनट अड़े रहियो। कित जा रे? रुपये और दे भाई, रुपये की जरूरत है, दे। रुपये तो दे दूँ। के काम हो गया? काम तो बता दे यार। जल्दी दे। अरे काम भी कोनी बतांदा रे। अरे आके बता दूंगा सारी बात, इब्बे सुनेगा। क्या चाहिए है? दे दे किमे 1000, 2000। ले, ले जा दूंगा। अड़े डट जी, ठीक सै। तेरे अच्छा आदमी है भाई, तेरे बात भी सुनता तो है। ये क्या बिजी हो गया? भाई, क्या में बिजी ना हो रहा वो? तन्ने वा छोरी कोनी दिखती, उसके चक्कर में बावला हो रहा है। सही बता, इस गड्ढे लुआर के चक्कर में फैल गए हो। सही में भाई। फिर बिगड़ लिया भाई। अरे बिगड़या बिगड़या कोनी भाई, यो कत्ती खराब हो लिया ये छोरी के चक्कर में। रपिये यो खराब करे, घुमा के ल्यावे, खुआ के ल्यावे, यो कत्ती घर बर्बाद करके मानेगा, तू देख लिए चाहे। बर्बाद नहीं मेरे भाई, कत्ती नाश करके छोड़ेगा, या बता दूं, छोरी का चक्कर है ऐसा भाई। अरे या गाड्डे लुहारनी है, या तो लूट के खा जाएगी इसने। पक्की बात है, या तो दिखण लग रहा साफ, देख कुकर हो रहा है बावला। हाँ, तो इस तरह और कोई चारा थोड़ी है, इसने तो नुए है, को फंस गया, ठीक सै ना, अपना चल रहा। शालू। कितनी देर होगी मन्ने आई ने? अरे यार, थोड़ा लेट हो गया आज, यार दोस्त गेल आ रहे। तन्ने खुद ने सोचना चाहिए, सबकी नजरां तै बच के मैं आड़े तक आऊँ, ऊपर तो थारा गाम का काम है, कोई देख लेगा, बेरा नी के सोचेगा। अरे शालू, कोई कुछ कोन सोचे, अर दुनिया का अपन ठेका कोन ले राख्या, किमे सोचे जाओ। वो काम करा जो कही थी? तू कह अर मैं काम ना करूँ तेरा, वो उसका ही सा। साची बता। अरे। अच्छा, ले आया के? राजी? हाँ, पर तू न्यू बता ना मन्ने, तू अपने यार बासा गेली क्यों आया करे? अरे। तड़के बात फैलेंगी और मेरी माँ तक पहुँच जाएंगी। कोई कुछ कोनी कहे, खास दोस्त है मेरे ये। अरे ले, किमे पैसे पकड़। पैसे ना ले सकती मैं, पैसे क्यों लेंगी? मेरी बात सुन, फिर तू गामां मांडेगी फेरियां में, मन्ने पसंद कोनी वा चीज, तेरी पढ़ाई का नुकसान हो, तन्ने बेरा ना। ले रुपये पकड़। हाँ, तो मैं माँ ने के कहूंगी, कित तै लाई हूँ? अरे कुछ कोनी कहना, धर ले तू तेरे धोरै। पकड़, इतनी मत कुहाया कर। और आज फेर सामान बेचण लिकड़ रही थी तू अपनी माँ गेल। तेरे तै कै बार नाट रहा हूँ मैं, अपनी पढ़ाई पे ध्यान क्यों ना दे ले? हाँ, तो मेरी भी तो मजबूरी है ना, मेरी माँ का गेल मन्ने गाम में लिकड़ना पड़े है, ना तो माँ तड़के नू पूछेगी, के रीज़न है, के कारण देऊँगी? पागल, पढ़ण की इजाज़त भी जब ए देवे हैं, जब तक मैं उनका कहना मानू हूँ। हाँ, ठीक सै, कोई बात कोनी, बाकी टाइम काढ्या कर अपनी पढ़ाई खातर, ये काम कुम तो होंदे रहेंगे। ठीक। अरे ना, क्यां चीज की जरूरत हो, मन्ने बता दिए। ठीक है, ये मैं जाऊँ, मेरे दोस्त बाट देखे मेरी। तेरे ते एक बात बताऊं, वो कपिल है ना, ठीक छोरा कोनी। तू पागल तो नहीं हो लिया? सगाई हो ली म्हारी, इब तू नू कह वो ठीक छोरा कोनी। तेरा दिमाग तो नहीं चाल रहा है? मैं तो तेरे ते पहले भी नाट्या करता, अर इब भी नाटू हूँ। फिर तेरे कहण ते के हुआ है? तू तो शुरुआत ते बकवास ए करण लाग रहा है। मन्ने तो इसा आज तक कुछ लाग्या ना, और जब मन्ने ही नहीं लाग्या है तो मैं दूसरे की बात पे इतना भरोसा ना करूं। मन्ने बेरा था, मेरी बात पे तू क्यां ने विश्वास करे थी। उसका दोस्त मिला था मेरे तै अक्षय, और उनका गाम में कोई गाडे लुहारणी हांडे है, उनके चक्कर में पड़ रहा है। अर वा बात तो सुनी होगी, घर का भेदी लंका ढाए, उसे का दोस्त ने सारी बात बता दी मेरे तै। पर या बात साची तो है ना? कदे तू नुए झूठ बता दे ऋतिक, जो झूठ बोले है तो इब्बे। मैं तेरे तै झूठ बोल के के करूँगा, अर के मन्ने मिल जाएगा झूठ बोल के? सच बोल लूँ हूँ। पर उसने आज तक कोई जिक्र ही ना करे इन बातां का। वो तो मेरे ते एक छोटी छोटी बात बताया करे। इन बातां का कौन जिक्रा करया करे? अर उसका तो मन्ने बेरा, वो किसा किसा ना। जै या बात साची लिकड़ी तो ठीक सै, और जै इस बात में इतनी सी भी झूठ लिकड़ी ना, तो मेरे ते बुरा कोई भी नहीं होगा। याद राखिए इस बात ने। मैं कदे झूठ ना बोल्या करूं, जो बात बताया करूं सारी सच्चे बताया करूं। वो तो मन्ने बेरा है, तू कितनी झूठ ना बोल्या करे और कितनी झूठ बोल्या करे। तो थोड़े दिन में आप पे ना विश्वास हो जाएगा, जब तन्ने भी सुनेगी। ठीक सै, दोबारा जरूर पूछूंगी इस बात ने। पूछ लिए, म्हारी बात पे तो विश्वास करे ही कोनी कदे। अरे सॉरी काजल, थोड़ा लेट हो गया आज। लेट हो गया? के बात होगी? मेरे ते तो तन्ने फर्क पड़ता ही कोन्या ना। मैं 1 घंटे की बैठी हूँ, 2 घंटे की बैठी हूँ, 3 घंटे की बैठी हूँ, सारा दिन बैठी रहूँ? तो छो में क्यों हो रही है? आराम तै बात कर ले ना पहले। आराम तै क्यूकर बात कर लूँ? तेरा स्टैंडर्ड गिरना था तो कम से कम किसी अच्छी चीज पे तो गिर जाता। मन्ने ना बेरा था। पहली बात तो ढंग तै बात कर ले, ठीक सै? इतनी ऊंची बात मैं किसी की ना सुनता। किसी की ना सुनता, पर मेरी सुननी पड़ेगी। जायज बात होगी ना तो सुनी भी जागी। और तै तो कहने लग रहा मैं काम में अटक गया था, रास्ते में ट्रैफिक था। काम में अटक गया था? अक चीट करता करता थक गया था? किसी बात करने लग रही है, के चीट कर दिया? मन्ने तो इस बात पे हंसी आ रही है कि तेरा स्टैंडर्ड इतना गिर गया, अक तन्ने वा गाड़ी लुहारणी ए पाई। तन्ने शर्म ना आती के थोड़ी बहुत भी? मतलब तू मन्ने छोड़ कर उसके पाछे भाजण लाग रहा है। तन्ने किमे बात का ना बेरा हो ना तो ना बोल्या कर, ठीक सै? मन्ने सारी बातां का बेरा है, जब भाई बोलण लाग रही हूँ, पागल कोन्या मैं। सारी बात बता दी मेरे ते। किसने बता दी? किसने सिखा के भेजी तू? किसने बता दी हो? बता तो दी ना, झूठ हो तो बता। इसा किम्मे कोनी है जितना तू सोच रही है। तेरी सफाई भी ना भाती तो मन्ने, तेरे चेहरे पे साफ साफ नू दिखण लाग रहा है तू कितना झूठा इंसान है। मन्ने घाट बोल ले, देख ले। घाट के बोल लूं, झूठ बताई है के मन्ने? मेरा सिर पर ना चढ़े एक तो। क्यों ना चढ़ूं तेरे सिर पे? ब्याह होण आला है म्हारा, जब मैं ना पूछूंगी तो कौन पूछेगा तेरे ते? तेरे तो पहले छिच्चर है, ब्याह पाछे तो तू मेरा जीणा हराम कर देगी। जीणा हराम के कर दूंगी, जो बात सच है वा तो पूछूंगी। बता, उसे धोरै पाया तन्ने गोबर खाणा भी। ठीक सै, मेरा माथा ना मारे तेरी गैल, मैं चल जा भाई। अरे हद है, मत सुने आज तू नहीं, तेरी माँ तै बात करूंगी मैं, बात तो सुनाएगी सारी बात मेरी। जब आग बुझ सै तो थोड़ी ही। माँ। अरे। आजा, बैठ जा। बैठना हो रहा है। मैं एक बात पूछना चाहूँ हूँ, जब मैं कपिल ने पसंद ना थी तो सीधा ही बता देता, मेरे ते नहीं, मेरे घर क्यां तै बता देता, कम से कम तेरे ते बता देता। फिर ये पाछे ते घटिया हरकत करण की क्या जरूरत थी उसने? बात के हुई है? बात के ना हुई, नू पूछ ने, सारा गाम रुक्के मारण लाग रहा है, की गेल हांडण लाग रहा है वो। उसने दाऊं तरियां बिठा के ने और पूछ लियो, जब मेरे तै उसका जी नहीं मानता ना तो करवा दो जिससे जी मानो उस गेला ब्याह। अच्छा मेरी बात सुन, इतनी गर्म ना हो है। किमे बात होगी ना, बैठ के भी तो उसके हैं, आराम तै बता दे, के बात सै, के कहानी है। देख, मन्ने इन बातां का कती नहीं बेरा। 2 मिनट बैठ। माँ, तन्ने चाहे कुछ बेरा हो और चाहे ना बेरा हो, पर मन्ने सारी बातां का अच्छी दाऊं बेरा लाग लिया। उसका मेरे तै जी कोन्या मान रहा। मैं बस या कहना चाहूँ हूँ, उसके खुद के दोस्त ने बताई है मेरे तै सारी बात। किस लुहारी गेला धक्के खाण लाग रहा है वो, पूछी है कदे? बेरा पाट्या है किसे बात का, किमे खबर आई है, कोनी आई? देख मेरी बात सुन, मन्ने इन बातां का कोन्या बेरा, our new क्यूकर तोड़ देगा रिश्ता, बता। हमने यो रिश्ता कति सोच समझ कर न जोड़ राख्या है। हमने जोड़ राख्या, उसने तो कोन्या जोड़ राख्या। और क्यों रिश्ता टूटेगा क्यों ना? जै न्यू बाहर मुंह मारेगा ना, तो मैं ब्याह ना करूं। तो मैं पागल कोन्या। इसा कोन्या कपिल, किसे ने गलत सलत सूचना दी है तेरे ताईं? गलत सलत सूचना ना दी माँ, डायरेक्ट उससे भी कही है मन्ने। किमे भी ना बोल्या, सफाई ए कोन्या दी, चल्या गया उड़े तै। के मानूं मैं इस बात ने? चल कोई ना, मैं बात करूंगी ना, फिर इतनी गर्म ना होया करते बेटी। कर लिए, कई बार गलतफहमी हो जाया करे बालक। आज तो मैं आ गई हूँ, अगली बार मैं कोन्या आऊँ, मेरे माँ बाप या मेरा भाई आओगा नाटण खातर, बात खत्म। और मन्ने कोन्या पीणा यो पाणी भी। के बात है बहू रे? हैं? कुछ ना। तो किमे बात भी होगी? क्या खातर आई थी उरे? बिना काम तो आवै कोन्या। अरे वो कपिल की बाबत कहण आई थी, बोले वो किते डेरे डारे में बगड़ो नहीं पड़ी है वो अड्डे पे, उनके डेरे में जा रहा होगा। ये मन्ने तो के बेरा के बात हुई है, के कहानी हुई है, ये सारी बात बेरा हो जिब तो किमे सफाई दूं। तो बागड़िया के डेरे में के गू खाण जा था वो? अर किमे न किमे इसने सुणी होगी, जिद्दे तो आई होगी उरे। ओहो, तू न जाणता कोन्या, वो छोरी बड़ोच पलो लेंगी। अरे मेरे ससुरा आली रांड, तू न्यू कोन देखती कि तेरा छोरा आली बात करण लाग रहा है? रोया करता ना, अक इने समझा ले, समझा ले। इब तेरे सर पर खेल लगा नहीं होती, बेरा पाटेगा तने। तो कपिल इसा कित सा अपणा है, इन बातां में सै कित? अरे भिड़ोण, तन्ने ये तो कोन्या दिखता, यो गाम किलकी मारण लाग रहा, अच्छा लागे सै? तन्ने बेरा है इस बात का? बेरा पाट्या है, जिद्दे आया सूं मैं घर ने, ना खेत कान्या जा था। बेरा ना, मैं भी इस गाम में रहूं हूँ, मेरे धोरै तो कोई खैर खबर तन्ने नहीं। क्या न दिखा था, तन्ने तेरा लाल लाल दिखा समझ गयो, इसका साला किमे नहीं होणा चाहिए। मेरी सुण ले कान खोल के, जाके उन गाड्यां में कौन सा उसका घर ने कह आ, जब मन्ने उरे दिख गए तो काट के दाब दूंगा और गैल दाबूंगा तन्ने। हाँ, कह आऊंगी क्यों ना, मन्ने डर लागे है। फंसा री सै कोई सी छोरे ने। फंसा री कोन्या, तेरे लक्षण फंसवा रे सै। समझ गई, भी ऊपर बात ने नहीं आण देंदी। तो मेरा छोरा इसे कामां में कोन्या, चाहे लिखवा ले, काले पर धोला लिख दूंगी, ठीक सै। धोला तू तो कोन्या लिखे, जिस दिन मैं लिखण लागूंगा ना, उस दिन अक्षरां ने पढ़िए के लिख्या है इसने यो। अच्छा, चली जाऊंगी जब, कह आऊंगी, धमका आऊंगी और कपिल ने भी समझा दूंगी मैं। इब भी सुधर जा, सुधर जा, समझा ले छोरे ने, बसा रहण दे ढूंढ ना, मन्ने किते बोलण जोगा छोड़ दो। तो समझा रख्या है, बताओ, औकात तै बाहर थोड़ी ना बाहर जा रहा छोरा। वो खामखा ना सारा जो किमे आवे, मेरे कपिल का सिर पर चढ़ जा है। हाँ, तेरा ए नदीदा सै यो कपिल, और के सै किसे का? और किसे की भाण बेटी थोड़ा है, उनकी इज्जत थोड़ा है, तेरे झंडे लहराऊं सै इज्जत के ये। अच्छा, वा तो पाणी पी के ना गई, ले तू पी ले। के ना गई, पी रख्या पाणी, खड़ी हो ले, जाके चली जाइए उठा आज। अच्छा, चली जाऊंगी। हाय। ए गुड़िया, अरे पुष्पा कित रहवै है? उस घर में। अरे भाई, थारे डेरे में पुष्पा कित रहवै है? यो है। हाय, तू पुष्पा है? हाँ जीजी, मैं पुष्पा ही सूं। के तेरा काम? छोरी भी है? हाँ, मेरे छोरी भी सै। उरे से आ। पर बात के होगी? बात के होती? अपनी छोरी ने डांट कोना सके, हांडै वा लक लकांती। हे जीजी, इतनी ताती क्यां तै हो रही सै? चाय पाणी पी, बैठ कुर्सी पे, ले, बैठ जाओ। धर ले अपनी कुर्सी ने। एक बात समझाण आई हूँ और कान खोल के ध्यान तै सुण ले, दोबारा नहीं कहण आऊंगी। कह तो तेरी छोरी तेरे पर समझती हो तो समझा दे, ना फेर मैं समझाण लागी ना तो अच्छे से तरीके तै समझाऊंगी। मेरे छोरे तै दूर रह। छोरे तै दूर रह? हाँ। तो किसी बात करो सो जीजी, मेरी छोरी तो मेरे घरां ही रह सै। और बैठ जाओ आप आराम से। फंसा री है मेरे छोरे ने, घरां रह सै। बस जीजी बस, बहुत सुन ली, और ना सुणूं। मेरी छोरी में मन्ने बेरा कितने संस्कार है, कितने ना है। वो संस्कार खंडे खंडे हांडा ये रोड पे, आंगली तोड़ के तेरी गुद्दी में ला दूंगी, समझ गई? तेरे बरगियां ने मैं बहुत अच्छी तरह जाणू हूँ। जो तेरे में है ना, वो तेरी छोरी में पावेंगे। लखण। लखण तो मन्ने दे रखे मेरी छोरी ती, और वो मैं जाणू हूँ, थारे बरगे तो जाण भी ना सके। हम डेरे में रहवां हाँ और इज्जतदार हाँ, थारे की तरियां इज्जत खिंडाते ना हांडते। तेरी छोरी नै बूझ या बात है, अर बुला ले इब्बे होता है, आड़े दूध का दूध अर पाणी का पाणी करके जा। मन्नै आई संस्कारां आली। मन्नै दूध का दूध अर पाणी की जरूरत ना सै। मन्नै बेरा है, मन्नै जाम राखी मेरी छोरी। किसी है, किसी ना। छोरा जाम राख्या है। अपने ना चढ़ के नाच। बर्बाद ना होण दूं। समझ गई? तो तू के चाहवै है? चक्करां में। ना तू के चाहवै? मैं अपनी छोरी नै बर्बाद होण दूं? तेरी छोरी नै मेरे छोरे तै दूर रख। तो अपने छोरे नै अपने दूर रख। मेरी छोरी के आगे पाछे ना हांडा तो बढ़िया। अर मेरी छोरी पे ये इल्जाम लगाण की जरूरत ना है। इज्जत दे रही थी, इज्जत हजम ना हो रही तो जा सकै है। देख, ये बुला तेरी छोरी धोरै मेरे छोरे नै। बोल, कितने चाहिए? गाम के जमींदार हां, ऐरे गैरे नत्थू खैरे कोन्या, समझ गई? इनकी जरूरत भी थारे कैसे कोठी आळां नै होवै है। हम तो इज्जत का कमावां अर इज्जत का खावां हां। तू समझ ले इस बात नै। तेरी फालतू की बात सुणन का ना म्हारे धोरै टाइम ना सै। वो रास्ता पड़ा अर लिकड़ आड़े तै। देखो रे लोगो, या बीरबानी इज्जत की बात करै है। अरे कोठियां के तो सपने भी कोन देख सकती तू, तेरे पै बणैगी कड़े तै बावली। सिर्फ एक बात कहण आई हूँ, अर उसनै अपणे भेजे में घाल ले अच्छी तरियां। जै मन्नै दोबारा न्यू बेरा पट्या अक तेरी छोरी मेरे छोरे के आगै पाछै हांडै है, काट के दाब दूंगी, बता रही है। फालतू ना सुणो। ये आंखां नै ना अपणे भीतर में राख, मेरी छोरी के ऊपर हाथ ना ठा दिए अर ना बात ठा दिए, सुणूंगी नहीं। ठीक है? छोरी तै बूझ के देख। अपणे छोरे नै समझा, किसा है किसा ना। मेरी छोरी पूरी 100 की 100 सै, मन्नै पूरा विश्वास है उस पै। इब अपणे विश्वास नै अपणे धोरै राख, अर आखिरी एक शब्द सुण, जै तेरी छोरी आड़ै धोरै भी पागी ना छोरे के, काट दूंगी, बकला बकली कर दूंगी। जाती जाती मेरी बात सुणती जा, जब मेरी छोरी कान्ही आंख काढ़ के भी देखगी ना, तब भूल जाऊंगी थम चौधरी हो या कोठी आळे हो। इब जाती जा। तो मेरी भी एक बात ध्यान तै सुण, तू छोरी कान्या अर मैं छोरे कान्या, देखांगे जीत किसकी होगी। जा, तेरा आगा अर मेरा पाछा। मसल दूंगी, सब के मैं देख लूंगी। हाँ, मसल ले तो चौधारी मत जा लिए। हाँ, आई है यहाँ। शालू। हाँ माँ। यो कित तै ले आई किताब? ए माँ, कल फेरी पे गई थी ना, उड़े तै ली है। यो तो मन्नै देख लिया, तू ये किताबां का पीछा ना छोड़े। ए माँ, इनका साथ क्यूकर छोड़ दूँ मैं? इन किताबां का ए तो साथ है ना, मन्नै कामयाब करेगा अर तन्नै इस जिंदगी तै निकाल के सरकारी क्वार्टर तक लेके जावेगा। शालू बेटी, ये तेरे मुंह तै कितनी अच्छी बात लागै सै, पर मन्नै डर तो इस बात का लागै सै कि हमनै बेरा सै म्हारे डेरे में एक छोरी की जिंदगी के हो सै। अर बचपन में तन्नै भुलाण खातर ये किताब मैं जरूर दे दिया करती तन्नै, पर इब डरूं सूं अक जिस दिन तेरा यो सपना टूटेगा, उस दिन तेरी के जिंदगी होगी। ना ना माँ, क्यों टूटेगा मेरा सपना? अर मैं तन्नै शुरुआत तै कहण लाग रही हूँ, मन्नै मतलब कोन्या अक मैं कड़ै पैदा हुई हूँ, तो फिर आगे मन्नै क्यूकर रहणा है। मन्नै मतलब है मेरी पढ़ाई तै अर मेरी आण आली कामयाबी तै। यो पढ़ना लिखना, नौकरी के सपने देखना, यो सब अमीर आदमियां का काम हो सै, म्हारे किसे गरीब आदमियां का कोन्या। अर बेटी, हाथ जुड़ा ले, इन किताबां नै छोड़ दे। अर वो भी तेरा चाचा तेरा रिश्ता देखण लाग रहा सै। इब अपणे कुणबे की बात सै, अपणे डेरे की इज्जत की बात सै, मैं मुंह ना मोड़ सकती। रिश्ता तो इब तन्नै करवाणा ही पड़ेगा। ना माँ, तन्नै जब इतना मेरा साथ दिया है, थोड़े दिन की और बात सै, कम तै कम नाट सकै है तू। किसी बात करे है, बड्डे सै, बड्डे की बात तो हमनै माननी पड़ेगी ना। और फिर अपनी जिंदगी ये के सै, तेरे सपने क्यूकर कामयाब हो जाएंगे? तन्नै भी बेरा सै, मेरा तो इतना ब्योंत ना सै कि तन्नै पढ़ा दूं, लिखा दूं, कामयाब कर दूं। अपना तो बस इतना ही सै कि शादी कर दी छोरी की अर विदा कर दी। के बात होगी इब? कुछ बात ना हुई माँ, पर तेरी बात मेरी समझ तै बाहर सै। ये तो बात तन्नै समझणी पड़ेगी शालू, इन बात तै तो तन्नै बाहर जाणा भी कोना ना। इन्नै छोड़ के तू जाओगी कित? ठीक सै, कुछ ना कहती मैं। अच्छा, तू मेरी बात सुण, जिस उम्र में तू सै ना, इस उम्र में तो हम भी लिकड़ लिए, अर इस उम्र में सबका अलग-अलग मन हो है, अर तेरे मन में कुछ बात हो तो मन्नै बता दे। माँ, तू अपणी बेटी खातर ये बात सोच भी क्यूकर सकै है? तन्नै दाऊं बेरा है, मेरा के सपना है अर मैं के बणना चाहूँ। इन बातां खातर टाइम ना मेरे धोरै। ना, ना बेटी, मैं तो बस तेरा मन ल्यूं। अर वो तेरा चाचा नहीं कह था, अक रिश्ता देखणा मन्नै शालू खातर, बस मन्नै तो न्यू जिक्र ठाया था, तू तो नाराज होगी। हाँ, तो इसी बात ना करा करो। कोना करूँ, तू न्यू कर, जा कुछ खा पी ले। ठीक है। या चौधरण भी खामखा नाराज हो रही थी म्हारे ऊपर। मेरी छोरी तो इसी ना है। काजल। हाँ भाई। एक दो दिन तै देखण लाग रहा हूँ, उदास सी रहवै है। उदास ना रहूँ तो और के करूँ? बताई थी ना मन्नै तेरे तै जो बात हुई थी। फिर तू इतना माइंड पर स्ट्रेस क्यों दे रही है? तो वो सारी बात मन्नै एक्सेप्ट कर ली थी, पर तू न्यू तो देख, उसके बाद ना उनका कोई फोन आया है, ना कोई मैसेज, ना उनके परिवार में तै किसी का भी कोई भी बात हुई है। मेरी बात सुन, एक तो ना इतना भड़क ना लेवे, या चीज सोच, अगर आपां नै यो कदम ठाया है अर अगले मनमाना नहीं फोन मिला रहे, नहीं आपां नै मना रहे हैं, तो हो सके वो किते ना किते ठीक हों, आपां गलत हों। अच्छा, मतलब उसके खुद के दोस्त ने मेरे तै सब कुछ बता दिया और उसने मेरे तै सफाई देणा भी जरूरी नहीं समझा। मैं उसकी होण आली घरआली थी भाई, थी के, इब तक तो हूँ, तो वो मन्नै सफाई नहीं देगा तो किसनै देवेगा? मेरी बात सुन, दूसरे पर भरोसा करके नै अपनी जिंदगी खराब नहीं करया करते। हो सके वो के बेरा के बैर काढदा हो उसका दोस्त। और रही कपिल की बात, हो सके है वा छोरी उसनै ब्लैकमेल करती हो, या किसी इसी सिचुएशन में फंस रहा हो जो नहीं बता सकता। चल ठीक है भाई, मन्नै तेरी बात बड्डी कर दी, वा छोरी उसनै ब्लैकमेल करती होगी, लेकिन ब्लैकमेल करण खातर भी तो कोई बात चाहिए। उसने पहला कोई गलती करी होगी, कुछ ना कुछ कदम ठाया होगा, जबे तो वो उसनै ब्लैकमेल कर सके है ना, जबे तो वो उसनै कुछ भी कह सके है। तुम मेरी बात क्यों नहीं समझ रहे? मन्नै कितना बुरा लाग रहा है। मैं अच्छी ढाल समझ रहा हूँ और सारी जिंदगी तन्नै समझणे लाग रहा हूँ। तन्नै भी इस बात का बेरा है, तेरी आंख्यां में पाणी मन्नै जम्मा भी अच्छा नहीं लगता। जब मैं तन्नै समझाण लाग रहा हूँ, तू एक काम कर, उसनै थोड़ा टाइम दे और खुद भी थोड़ा टाइम ले। तो मन्नै तो टाइम दे राख्या है, मन्नै तो इब तक कोई भी कदम नहीं उठाया, ना कुछ कही। उस दिन की इंतजार करण लाग रही हूँ कि काश फोन आ जावे, के मेरा इतना भी हक नहीं कि मैं इस रिलेशनशिप में रूस जाऊं तो वो मन्नै मना लेवे। देख, इन बातां के बारे में तो मैं क्या बता सकूं काजल, जो अगले की समझ है, वो आगे आवे। तो भाई, तू क्यों नहीं बता सकता? तू मन्नै इसे इंसान गेला ब्याह क्यूकर करा देगा जो इब्बे मेरी नहीं समझता, इब्बे मन्नै नहीं मनाता? तो ब्याह पाछे मेरी उसकी गेल क्यूकर खट आ जागी? ब्याह पाछे की बात और होया करे, जब उसके सिर पर जिम्मेदारी पड़ेगी ना, जब वो आप समझ लेगा। मन्नै तो मेरा आपा समझा रख्या है, मैं कुछ ना कहूँ इब। ये बेफिजूली बात ना करे। ज्यूकर तेरे में बालक बुद्धि है ना, उसमें भी बालक बुद्धि है। इब्बे पूरी जिम्मेदारी ना पड़ी है उस पर, समझ बात नै। और थोड़ा टाइम दे खुद नै भी, रिलैक्स हो थोड़ा। ले, मैं अगले तै बात कर लूँगा। ठीक है। टोह दे ना मेरे छोरे नै, 3 महीने हो गए, किते लावा लेस नहीं उसका। क्यूकर बैठा है तू? तो कित टोह दूं? जित मैं रोया करता तेरे आगे, समझा ले, समझा ले। ना, मेरा तो नंदलाल सै यो, एक ए सै मेरे तो यो। इन्हें जीण दे अपनी जिंदगी, जी लिया। अरे लेगी वा पापण, उसने एक बार भी न्यू ना सोची थी। इसका तो एक बेटा है, तू तो किते और भी गू खा लेगी। बतेरा देश पड़्या है, के मेरा बेटा पाया उसने। हाँ, कमी भी उसे में। तेरे छोरे में तो किमे कमी कोनी है ना, वो तो दूध का दूया सै। तन्नै टोहणा हो तो बात कर, ना तो फिर मैं पुलिस में जाऊं, उकी रिपोर्ट लिखवा के आऊंगी। चली जा थाने में, के रिपोर्ट लिखवाओगी उठै? अक मेरा छोरा छोरी नै लेके भाज गया, नाक कटा गया म्हारी, यो लिखवाओगी? तो टोह दे, तन्नै कोन्या बेरा एक माँ क्यूकर रह सकै अपणे बाळक के बिना। आज तन्नै बाळक दिखण लग गया। कपिल, कित था तू? बता, 3 महीने हो गए, कित था तू? बता नै बेटा। के बतावैगा यो? किमे बताण जोगा सै? तू बोलण दे इसनै। बेटा, कित जा रहा था, सच्ची बता दे। तन्नै तेरी माँ के सर की कसम, बता दे ना। माँ। के बतावैगा यो? किमे बताण जोगा हो जिद नै, हांडै था गू खांदा। तो बोलण देता तो कोन्या तू, इसकी जुबान बंद कर राखी है तन्नै। के बोलेगा यो? इसनै हम बोलण जोगे छोड़े सां किते, जो यो बोलेगा? बेटा, आज तू ना बोले ना। चौधरी साहब। इब के लेण आगी उरै? मैं तो आपका धन्यवाद करण आई सूं। हाँ, धन्यवाद तो करेगी। गाम में इज्जत जो उछाल दी इसनै म्हारी। आज या धन्यवाद करण आई है। समझा कै आई थी ना मैं तेरे ताईं, अक मेरे छोरे तै दूर राखिए अपणी छोरी नै, हैं? तेरै समझ में कोनी आई। अर बेच दिया। अर तू बेशरम है, इतनी भी शर्म कोन्या तेरै, अक तू के करण लाग रही है? पर बात तो सुणो म्हारी। चौधरण, आज चाहे मार लो, चाहे कूट लो, चाहे गाळ दे लो। हाँ तो बेशरम है, के असर होता म्हारी बातां का? मेरी बात तो सुण लो, पर थारा एहसान हम जिंदगी भर नहीं भूल सकते। एहसान तू के कोन्या भूलै, हम कोन्या भूलां। जो म्हारे यो, मेरे पै हम के गंगा बहावै सै? चौधरी साहब। यो कलंक लगवा दिया म्हारे माथे पै। चौधरी। खड़ी होकर बात कर। चौधरी साहब, चौधरण, आपका बेटा तो भगवान का रूप सै, और आज मेरी बेटी के शरीर पर जो वर्दी है ना, वो इसकी बदौलत है। जित मन्नै अर मेरे पूरे डेरे नै मेरी बेटी का साथ नहीं दिया, उड़ै आपके बेटे नै इसका साथ दिया है। मेरी माँ जमा ठीक कहवै है, अर तमनै न्यू लागता होगा, तमनै के, मेरी माँ नै भी न्यू लागै था अक उसकी छोरी भाज गई, उसकी नाक कटवा गई। पर साच्ची ल्यो, इसा कुछ भी ना था, ना इसके साथ इसा मेरा कोई रिश्ता था। वो तो मैं मजबूरी में फंस गई थी। यो तो बस इतना चाहवै था अक पढ़ाई मेरी लगन है, मैं यो डेरे आळा काम धंधा छोड़ के पढ़ूं, कामयाब होऊं। और जब तम भी इस पर दबाव बनाण लागे थे अक मेरे तै ना बोलै, अर मेरी माँ मेरा ब्याह करे थी, तब इसनै मेरे तै कही थी कि तू शहर चली जा, पर मैं एकली क्यूकर जाती? कदे डेरे तै अर इस गाम तै बाहर तो ना लिकड़ी थी। इसनै तो बस मेरा साथ दिया था, मेहनत करवाई थी। यो कौन सा रास्ता देख्या थमनै? बता के भी तो जा सकै थी। घरक्यां नै तो बेरा होणा चाहिए अक थारा बाळक सै किते। आज जब मैं कामयाब हूँ नै, तो शायद सब बात मान लें, पहले कोई ना मान्या। हाँ। चौधरी साहब, मैं इसके रिश्ते करवाण के पीछे पड़ रही थी, सारा डेरा पीछे पड़ रहा था, ज्यां खातर इसनै यो कदम उठाया है। अर मैं तेरे तै पहले कह्या करती, माँ, मेरे छोरे में इतनी भी कमी कोन्या, पर तन्नै कदे मेरी बात ना मानी। हाँ, यो काम ना करया करता, अलकसी था, पर इस मामले में तो नहीं था। और एक बात बताऊं तमनै, आज का जमाना में एक गरीब की बेटी नै सब तकै हैं, सब उसकी मजबूरी का फायदा ठाण की सोच्या करैं, पर आपका छोरा, आपका छोरे नै मजबूरी देख के उन्नै कामयाब करण की सोची। वा थारी बात ठीक सै, मानूं हूँ, मेरा छोरा गलत कोन्या, तू गलत कोन्या, लेकिन इस समाज की नजरां में थम गलत बण गए। पर कदम तो गलत ठाया। लेकिन मौसी, ये मजबूर किसनै करे हैं गलत कदम ठाण पै? आप ही नै करे होंगे। पर गलत कदम तो किते ना किते मेरे तै भी उठाए हैं माँ। जित मन्नै इनकी समझणी चाहिए थी, सारी बातां पे गौर करणा चाहिए था, इन तै पूछणी चाहिए थी वा बात। मन्नै कुछ भी ना पूछ्या, मन्नै सीधा ही अपणा फैसला ले लिया अर थारे तै भी इतनी सुणा के नै चली गई। मेरी गलती है। हमनै अपणी बहू तै कोई शिकायत कोन्या, ठीक है, म्हारी बहू अपणी जगह पहलां भी सही थी अर आज भी सही है, बस फर्क इतना है अक कुछ लोगां के दिमाग में बात ना बैठै थी अक मेरा बेटा अच्छा है, इब बेरा पट गया। अर तम जा सको हो। ठीक सै चौधरी साहब, ठीक सै चौधरी।